तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। जे तुम्हार शरण लोए तारा वंश पूर्ण होए। कृपा कोरी कोरो तारे वृंदावन वासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। मोरो ये अभिलाष विलास कुंज दियो वास नयने हरिबो सदा जुगल रूप राशि नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। ये निवेदन धरो साखीर अनुगत करो सेवाधिकार दियो करो निज दासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। दीन कृष्ण दास कोय यही जना मोरा होए। श्री राधा गोविंद प्रेमे सदा जीनवासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी। जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय वृंदे देवे। जय तुलसी महारानी की जय जय वृंदे महारानी की जय। हरे कृष्णा। हरे कृष्णा माताजी आम्ही रिसाइटेशन स्टार्ट करेत की म्हणू कामाक्षी माताजी। हरे कृष्णा। अथ श्रीमद्भगवद्गीता प्रथमोऽध्यायः। धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे
समवेतायुत्सवः मामक पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय। सञ्जय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसङ्गम्य राजा वचनमब्रवीत् पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्यमहतीं च मूं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुनसमायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः दृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः। हरे कृष्ण। एक एक चैप्टर एक एक जन श्लोक एक एक जन म्हणत. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः अस्माकं तु विशिष्टाये तानि बोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान् ब्रवीमि ते भवान् भीष्मश्च कर्णश्च रूपश्च समितिजयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम् अयनेषु सर्वेषु यथा भागमवस्थितः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्ता सर्व एव हि तस्य सञ्जनयन् हर्षं कुरुरुद्धः पितामह सिंहनादं विन्नदोच्चै शङ्खं दद्मो प्रतापवान् तथा शङ्काश्च भैर्यश्च पणवानक गोमुखाः सहसैव्याभ्यहन्यन्त सशब्दस्तु लोम्भवत् ततः श्वेते हये युक्ते महती सन्दने स्थितो माधवा पाण्डवश्चैव्य दिव्यो शङ्खो प्रदम्दतु पाञ्चजन्यं पृषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौड्रं दद्मो महाशङ्खम् भीमकर्म वृकोदरः अनन्तविजयं राजा कुन्तिपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासा शिखण्डी च महारथः दृष्टधुम्नो विराटश्च सात्यकीश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहु शङ्खान्दं पृथक् पृथक् सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तूमूलोऽवनुनादयन् अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम पाण्डवः
ऋषिकेशं तदा वाक्यं मिदमाह महीपते। अर्जुन उवाच सेनयोरुभयो मध्ये रथं स्थापय मे अच्युत यावदेता निरीक्षेऽहं योद्धकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धं वम अस्मिन् रणसमुद्यमे योस्तमानामवेक्षहं य एतेऽत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षवः। संजय उवाच एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयो मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम् भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेक्षां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरुनिति। तत्रापश्यत् स्थितान् पार्थः पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष स कौन्तेयः सर्वान् बन्धूनवस्थितान् कृपया परयाविष्टो विषिदन्निदमब्रवीत्। अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं संसृते हस्तात् तक्तैव परिधय्यते न च शक्नोऽप्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयोऽनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन भावा येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगाः सुखानि च तयिमेव स्थिता युद्धे प्राणास्त्वक्त्याधनानि च आचार्याः पितरः पुत्राः तथैव च पितामहाः मातुला श्वशुरा पौत्राः श्यालाः सम्बन्धिनस्तथा एतान् हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराजस्य हेतोः किं नु मही कृते निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्या जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतान् ततायिनः तस्मान् हारा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम् कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिजनार्दन कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम् अधर्मोऽभिभवत्युत अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः संकरो नरकायैव कुलज्ञानां कुलस्य च पतन्ति पितरो हेष्यां लुप्तपिण्डोदकक्रियाः दोषैरेतै कुलज्ञानां वर्णसंकरकारकैः उत्स्यादन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः उत्सन्नकुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्युनुशुश्रुम
अहो बत महात् पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः यदि माम प्रतीकारम् अशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युः तन्मे क्षेमतरं भवेत्। संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः सङ्ख्ये रतोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्नमानसः। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीताः उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे अर्जुनविषादयोगो नाम प्रथमोऽध्यायः। श्रीकृष्णार्पणमस्तु। Saying Bhagavad Gita as it is. Uh, so, I shall speak on Bhagavad Gita as it is. The purpose of saying Bhagavad Gita as it is explained that there are many editions of Bhagavad Gita. They are interpreted in their own way, giving up the spirit of Bhagavad Gita. So, this particular name, as it is, significant. Perhaps there is no other edition of Bhagavad Gita where it is written as it is. In this connection, Professor Dimmock of Chicago University has written a foreword, and he very much appreciates the theme. He says, Swami Bhaktivedanta comments upon the Gita from this point of view, and that is legitimate. She accepts that Bhagavad Gita as it is legitimate presentation of the great book of knowledge. And he also says, more than that, in this translation, the Western reader has the unique opportunity of seeing how a Krishna devotee interprets his own text. So, about Krishna, the devotees actually can interpret about Krishna book. Others, if they are not devotee, how they can interpret on Krishna? Just like a member of a family can say very nicely about the head of the family, how outsiders can say about the family. That is not possible. Similarly, about Krishna, a Krishna devotee can speak nicely, not others. Others have no right to speak about Krishna. And Krishna also admits Arjuna as the right student of Bhagavad Gita. In the beginning, Krishna says that I have selected you as my student because you are my friend and you are my devotee. So, in other words, we can understand that Bhagavad Gita can be understood who has intimate relationship with Krishna. Just Krishna says, you are my dear friend. That is intimate relationship with Krishna. And without becoming a devotee, and nobody can be intimately related with Krishna.
These are the factors to be understood. So, this Bhagavad Gita was spoken 5,000 years ago to Arjuna in the battlefield of Kurukshetra, and the science of understanding God is there in this Bhagavad Gita. Bhagavad Gita is the science of God. Everything has got some science, scientific book to understand a particular subject matter. Similarly, there are different types of concept of God. Generally, they take it as an idea, but we don't take it as idea. We take God as concrete fact. Just like you are seeing me, I am seeing you. This is concrete fact. Similarly, a God can be seen by you, and God is already seeing you. There is no doubt about it. But you can see also God. So that process we have to understand, how to see God. Hare Krishna. Hare Krishna पुराजनांकै आजच्या सेशनाक आमगेला श्रावण महिन्याच्या श्रवणोत्सव भगवद गीता यथारूपाच्या श्रवणोत्सवाक पुराजनाक हार्दिक स्वागत. आमगेल भागवत पुराण तंडातुकनु पुराजनाक आमगेल विनम्र प्रणाम. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल. आमगेले आयचे फर्स्ट सेशन श्रावण महिना पुरा भक्तिमळ उत्सव नेवर एंडिंग एव्हरी डे च उत्सव आणि देवाल ಬಗ್ಗೆ ಶಾಸ್ತ್ರ ಪಠण करचे म्हणा अनेके उत्सव त्यावे भक्तांमध्ये करचे म्हणा रे अनेके गमत. आयचे फर्स्ट सेशन भगवद गीता यथारूपांत आता मी स्टार्ट जाताना श्रील प्रभुपादाले व्हिडिओ क्लिप ऐकलीचे तांतू एम्फसाइज केला की यथारूप हैज इट इज भगवद गीता म्हणा गुरु परंपरा ಅದಕ್ಕೂ ಐಲೆ त्या मात्र मी वाचू आणि अर्जुनाला एक मूडारी अर्जुनान कशी ऐकलपळ तशीची आम्ही भगवद गीता ऐकू का. एक प्रसंग सांगता. श्रील प्रभुपादाला एक पटी एक मनीष येता. तर येवनो मस्त सकड श्लोक मग या येता भगवद गीता श्रीमद भागवत मस्त सकड कोट करता या श्लोका त्या श्लोकाने श्रील प्रभुपाद उत बैसून ऐकताचे कसने सांगनाचे तांडीचा उल्लेतसची सांगतसची एकापेक्षा एक श्लोकास त्याना कसने उल्लेनाचे निमित्त तमनिष्ठ शिवत्ता मागशी मागिरी ते पुरा बशीर शिष्य पळेताची कसन जाला बशील प्रभुपादन किता हक्क कसने शाबाशी दिनी इतली पुरा सांगता आशिल्लो तदना श्रील प्रभुपादान शिष्या म्हणताची ताका कसने येना ताका येता म्हूण अशी जाल्यार मक येता म्हूण सांगना. सो आम्ही शास्त्र पठण करताना त्या आई एंड मी म्हणून कॉन्सेप्ट वता. that is what is the purpose. आम्ही अनेक मेन उद्देश म्हळ्यार शास्त्र पठणाचे भक्त जावच्या भक्ती मार्गांतू प्रगती करच्या. आम्ही आज फर्स्ट गीता महात्म्य श्लोकातून स्टार्ट करूया आयचे सेशन. गीता महात्म्याचे फर्स्ट श्लोक. गीता शास्त्रमिदं पुण्यं ह्यः पठेत् प्रयतः पुमान् विष्णुपदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः. One who, with a regulated mind, recites with devotion the Bhagavad Gita scripture, which is a bestower of all virtue, will attain to a holy abode such as Vaikuntha, the residence of Lord Vishnu, which is always free from the mundane qualities based on fear and lamentation. Kaun dinanitya man diyun Bhagavad Gita चे
पठन करतकी तांका कसन जाता वैकुंठ धाम प्राप्ती जाता त्या मात्र नाही भय शोक पुरा तंगेला दुखून दूर वता म्हणलेला या श्लोकान सांगितलं नाही आमगेल दिननित्य अंतू भय आणि शोक आमगेल मागशी असत आम्ही नक्का नक्का म्हणल्यारी दे आर बाय प्रोडक्ट त्या आमकोच काय जाल्यारी शास्त्राचा आश्रय भक्ताला आश्रय घेतलारी मात्र जगतावे भगवद्गीताच्या अनेक आम्ही भक्तींतू मुख्य जत कसन म्हणारी श्रवणम आम्ही श्रीमद भागवतम अंतू दुंदकारल्ले काणी मस्त जನ ಗೊತ್ತಸ್ ತಂತು दुंदकारीन श्रीमद भागवतम ऐकताना ऐकलं तशीची तग्गेलोट अनेक जण त्यांनी ऐकलं बट तांक दुंदुकारी मात्र वैकुंठ प्राप्ती झाली की तक त्यांनी श्रद्धेन ऐकलं एब्सॉर्ब्ड हिअरिंग श्रवणम शृण्वतां सकत कृष्ण पुण्य श्रवण कीर्तन हृदयंतस्थो यपत्राणि विदुनोति सुहृत्सत सो श्रवणम मस्त मुख्य जत्ता मी या महिन्यांतू डेली श्रवणम कोरून अनेकला की हाजी बगे सांगून दिव्या मस्त टाइम घेना अशी तुमगेला आयच्या आमगेल स्पेशल स्पीकर हर ग्रेस आदरणीय सखीचरण माताजी का स्वागत करता तंगेल ಬಗ್ಗೆ ಪುರಾ ಜನ ಗೊತ್ತಸ अब सांगता म्हणना जल्लारी एक मिगेल एक शुद्धीकरणा करतीरा तंगेल ಬಗ್ಗೆ एक दोन उत्तर सांगता त्यांनी परमपूज्य श्री राधानाथ स्वामी महाराज तंगेल शिष्य त्यांनी एक 15 years दकून भक्ती मार्गांत सची आणि मिगेल एक पर्सनल कसं म्हणत प्रेरणे मिगेल कृष्ण कॉन्शियसनेस फर्स्ट येताना माताजी तंगेल्या कसं सांगता तन मस्त विनम्र सची मस्त नमुने सेव्यानी करता सची आणि आमगेल भागवत पुराणाच्या प्रभुजी आणि माताजी को फाउंडर्स तांगेल तन भागवत पुराणांतू त्यांनी मन केलं जाल्यार एकल्यान त्यांनी फुल क्लासेस आणि घेवत असेल जाल्यार त्यांनी आमकां मस्त भक्ताला एक एसोसिएशन दिल्लेलं आसा वरिष्ठ भक्ताल इट्स लायक अ ओशन एवरी डे आमकां मस्त भक्ताल आयकुच्या मेळटा मस्त जनालो टू संग मेळटा आसा आणि माताजीन त्यांनी भक्तिशास्त्री आणि टीचर्स ट्रेनिंग कोर्स 1 and 2 मायापूर इन्स्टिट्यूट तकून केल्लेलो आसा माताजी ಬಗ್ಗೆ कसन मेन एक कसन सांगची म्हळ्यार तांगेल डिवोटी केअर कॉन्सेप्ट पुरा जनाक कशी ना कशी करून ಏನ प्रकारेन तांकां भक्ती सेवेंतू इन्वॉल्व करता आसाची सो तशी माताजी का विनम्र प्रणाम करताची वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः आम्ही माताजी का हरे कृष्ण महामंत्र सांगताची आयचे श्री भगवद्गीताचे अध्याय एक अर्जुन विषाद योगाक आमकां सांगून दी म्हणून सांगताची तांकां विनंती करूया हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा सगळ्यांके श्रावण मास उत्सवाक स्वागत आणि शुभाशय श्रावण मास महिन्याच्या प्रप्रथम जावन हिज ग्रेस राधाकुंड प्रभुजीला जब प्रभुजीला चरण कमला का नमस्कार करता प्रणाम करता की तंगेला एक नेतृत्वांतू आमच्या श्रावण महिन्यांतू भगवद्गीतेचे श्रवणम आणि कीर्तनम करचे आमकां अवकाश मेळ्ळा प्रणाम प्रभुजी तशीची गुरु महाराजाला उडगास कोरनो His Divine Grace Srila Prabhupada Ludgas Korno, Parampara Acharyas Guru Vrinda Tangel Ludgas Korno, Panchatattva आणि श्री श्री राधा कृष्ण Ludgas Korno, Tangel चरण कमलाके नमस्कार करताची आणि अंग सकट सर्वला मलगड्यांक नमस्कार करता तकला तंगेला प्रार्थन निमगिताची आयच्या या सेशन स्टार्ट करूया हरे कृष्णा ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. साक्षात देवानं सांगील पद चर्च करचे आमगेल सगळ्याले भाग्य. आजी आम्ही पळयला की फर्स्ट अध्यायांत भगवद्गीतेचे 46 श्लोकाज आसा ना. त्या 46 श्लोकाच्या तितले श्लोका वायस स्वल्पुनी चर्च करची तितले प्रयत्न करता. आता भगवद्गीता is considered like the basic and foundational shastra. आणि भगवद्गीता अर्थ करचे is considered very foundational आमगेल्या आध्यात्मिक जीवनाक. लास्ट क्लासांतू आमकां हिज ग्रेस अनंतराघव प्रभुजीना भगवद्गीतेचे परिचय दिल्लेलो आसा. आता मी हिज डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपादाला दाखवून परिचय ऐकलेलो आसा. त्यांनी लास्ट हिज ग्रेस अनंतराघव प्रभुजीन सांगताना त्यांनी म्हणाल की भगवद्गीते इज अ लाइफ चेंजिंग बुक. फर्स्ट कन्फ्युजन्स, मिडल enquiry and clarity. श्रील विश्वनाथ चक्रवर्ती वैष्णवाचार्य अशी सांगता की भगवद्गीता एक भांगरा करडुशी. एकत भांगरा करड्याक वयर दकुनी मुच्चळ आसा, सकल दकुनी मुच्चळ आसा. आता सकलच्या मुच्चळांतू एक आणि संच अध्याय म्हळ्यार कर्मयोग. वैच मुच्चळांतू 13 आणि 18 अध्यायचे ज्ञानयोग. तशी त्या करड्याच्या मध्य आशिल्ल्या त्या सेक्शनांतू भांगर दवरताचे, दॅट इज द मिडल सेक्शन ऑफ भगवद्गीता. त्या अध्याय 7 दकून 12 भक्तियोग. भक्तियोग ಬಗ್ಗೆ ಅಂತೂ ಚರ್ಚೆ केला. ಸಾರಿ, ಸ್ವಲ್ಪ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಗ್ಲಿಚ್ ಆಶಿಲ್ಲ, ವೆರಿ ಸಾರಿ. भक्ती योग देवाला ಒಟ್ಟು संबंध करचे म्हळ्यार ताका योगा म्हणटाची. ह्या संपर्क श्रवणम कीर्तनम हाजे नवविध भक्ती मुखांतर जाल्यारी अक्का भक्ती योगा म्हणटाची. कृष्ण भावनामृतांतू देवाक भक्तीन संपर्क करचेची अंतिम आणि परम परफेक्शन ऑफ योगास. याची भगवद्गीतेचे महत्वाचे आणि आखिरेचे मेसेज. गीतांतू मस्त विषय सांगला जलारी आवश्यक जावन कृष्ण देवोत्तम परम पुरुष कृष्ण सक्कड भगवद्गीते वाजू जनाक आणि गीते फॉलो करतलांक भक्तीच्या शिफारस करतासाची. भगवद्गीते सांगिला युद्धभूमींतू जलारी आम्ही भगवद्गीते वाजिल म्हणून आम कळता युद्धाक संबंध जलाला कितले श्लोक असतांतू. उणे उणे म्हळ्यार 15-20 श्लोक असतले. देव ते युद्धाच्या संदर्भात दाखवून जीवना संदर्भाक विषय वर्ताची. असल परिस्थितींतू वत्ता की आमगेल प्रत्यक्ष जीवनाचे चर्चित जाता. कर्मयोग, भक्ती योग, ज्ञान योग, आत्माचे विज्ञान, प्रकृतीचे 3 गुण, आध्यात्मिक जगत
मागीर भौतिक जगत, ताळमे, समतोलन, समाधान अशीची मस्त जीवन संबंध पाविला अनेक विषयो भगवद्गीतेच्या थ्रू आउट चर्चे जाता. केन्ना अर्जुन तागेल कर्तव्य कोरचे गोंधलांत असतकी तेन्ना कृष्ण ताका प्रेरित करता आणि प्रेरण दिवन तागेला कर्तव्य कोरची तशी करेता. तशीची आमगेल जीवनांतूय आम्ही मस्त बळ गोंधला पडताची, मस्त आमक कन्फ्युजनच मस्त आमक कारण असता. तशी केन्नाय कुणी आमका एक उडगास करतले, कोणेय आसता की आमका उडगास कोण आमगेल कर्तव्य कसले राईट स्पिरिटांतू आम्ही आमगेले रेस्पॉन्सिबिलिटीज कशी करचे, कशी निभायसूक आमगेल कर्तव्य म्हळ्यार सांगून दितले. आता एक एक कार्य आसा, एक ऍक्टिव्हिटी आसा. आता विद्यार्थी तांगेल्या ऍक्टिव्हिटी चला शिकचे, तशी अर्जुनाला क्षत्रिय जावन तांगेल कसला ऍक्टिव्हिटी कार्य आशिल्ला, युद्ध करचे. तशी भगवद्गीता आमगेल चेतनाक तयार करून योग्य रीतीरी जीवन चलासुका म्हणून सांगून दिता. भगवद्गीता आमका आमगेला मन तशी गोंधळ सकट दूर करता. आता पळयला अर्जुन सुरवेरी गोंधलांत आशिल्लो, मागीर कृष्णाक शरण जाता आणि सांगता की कार्पण्य दोषो उपहत स्वभाव, हांव तुगेल शिष्य जाला कृष्णा, म्हाका सांगून दी कसं करता म्हणून. आणि अखेरेक आम्ही पळयत की अर्जुन म्हणता नष्ट मोह स्मृतिर्लब्धा, मिगेल पूरा मोह दाखून हांव भायर आयलो, सकट संशय गेल्ले, त्वत्प्रसादान मयाच्युतान, तुमगेल दयेन पूरा संशय गोंधला दाखून हांव भायर आयलो म्हणतास अर्जुन. आणि तू कशी आदेश दित की ताचे प्रकार हांव करता. भगवद्गीता आमकाशील पूरा संशय दाखून आमका भायर काढता आणि आमगेला विचारांतू स्वच्छता हाडता. याचे बॅकग्राऊंड दवरून आम्ही आता एका अध्यायाचे चर्चा करचे प्रयत्न करूया. आता एका श्लोकांतू धृतराष्ट्र संजय सांगतास, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. धृतराष्ट्र संजयाक निमगितास युद्धभूमींत कसं जल्ल्या म्हणून, तेवे कशी निमगितास मामका पांडवाश्चैव, मिगेल चल्ल्या त्यांनी आणि पांडवाल चल्ल्या त्यांनी कसं केल्ल्या. धर्मक्षेत्रे म्हळ्यार धार्मिक पवित्र स्थळ. धृतराष्ट्र कंचे पवित्र जाग्याविषयी उल्लेख आसा, कुरुक्षेत्रा बद्दल. कुरुक्षेत्र मस्त पवित्र क्षेत्र. तरी ताणे धृतराष्ट्रानं केन्नाय युधिष्ठिर आणि पांडवा तांकां तागेल भावा तांकां तागेल चल्ले म्हणून पळयनी. आम्ही पळयत की आता माद्री मरणानंतर तिगेल चेडूवा नकुला आणि सहदेवाक कुंतीन स्ವಂತ चल्लेशी पोशिला. ती केन्नाय लेख तशी की म्हाका 5 चल्ले आसा म्हणून, खंयचे रितीर पक्षपात करनी तिणें. जाल्यार धृतराष्ट्र ताक 100 चल्ले आणि 5 चल्ले पांडवाक म्हणून तशी लेख तशिलो. म्हाका 100 आणि 5 चल्ले म्हणून लेख नाशिलो. त्या तागेल विचारू मिगेल चल्ले हस्तिनापुराचे राय जावच्याक पांडुल चल्ले अड्डावण. आता हस्तिनापुरांतू व्यासदेवाला कृपान संजयाक थंय बैसून युद्धभूमींत कसं जगता म्हळ्यार कळतशिला. धृतराष्ट्रान निमगिले की पवित्र स्थळ जाल्ल्या धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रांतू मिगेल चल्ले आणि पांडवाल चल्ले कसं करताची, त्यांनी कसं केल्ले म्हळ्यार तागेल मनांतू तो तेगेल चल्ल्या तांक राज्य मेळका म्हळ्यार आशिल्ले. कसले म्हळ्यार ताका गोत्त आशिल्ला
धर्म कसला अधर्म कसला म्हणून तशी जावन मिगेल चल्ले धर्म वाटेर नांची तन्नी विजय जेवच्या 7 दिना म्हणून जलारी तक तगेल चल्डू आवैरी मस्त मोगशिला महायशिला तशी जावन गोत्तसुनी धृतराष्ट्र तप्पु करता आशिलो ताण दुर्योधन पांडवाल वैरी दुष्कर्म्य करताने तरब्ब इंताण अंतक मस्त भय आशिल की धृतराष्ट्र त्या पवित्र स्थळाचे प्रभाव वैरी ताका मस्त भयन जात आशिला या स्थळा निमित्त मिगेल चल्ल्यातांनी पक्कनी कॉम्प्रोमाइज कोण घेतला री पांडवा तांगे लागी हस्तिनापुरांतू त्यांनी राज्य दिना म्हणला जलरी कुरुक्षेत्र वत्तरी त्या स्थळाच महिमे निमती त्यांनी पक्कनी पांडवांक जायत या राज्य घेयाची म्हणून सांगलारी म्हणून जलरी ताका अनेक तो होपफुल अशिल कसं म्हणारी पांडवा त्यांनी ज्या कॉम्प्रोमाइज करतली चिता म्हळ्यार त्यांनी ऑलरेडी धर्म फॉलो करतासची तशें जावन त्यांनी कॉम्प्रोमाइज करून जायत म्हणून सांगून आमकां राज्य दिवन आम्ही भीक मागून जीवन काडताची म्हणून सांगताची म्हळ्यार धृतराष्ट्राला एक मनात होप आशिल्लो हांगा भावार्थांतू श्रील प्रभुपाद स्वामी अशी एक चांग विचारू सांगता की धृतराष्ट्र आशावादी जावन आशिल्लो की मिगेले चल्ले तांकां राज्य मेळ्ळो पांडवा त्यांनी सोणू हे राज्य सोणू वच्चोची आमकां योजना 100 या सुपुरो जलारी कृष्णाल योजन कसं की त्याची योजने विजयी पावता सांगताना मॅन प्रपोजस गॉड डिस्पोजस म्हणून तशी आता एक गद्यांतू एक रैत म्हळ्यार फार्मर गद्द उळितलो तो कसं करता एक तांदला झाड वयता नवा आणि तक्का त्या तांदला झाडा सुತ್ತमुत्तू झाडकूट पुरा वाडताची तेन्ना तो कसं करता म्हळ्यार ह्या तांदला झाडा गल्लाल उदक फर्टिलायझर्स पुरा त्या झाडकूट पिवन त्या वाडताची आणि तांदला झाड वाडू सोणांची तशें जावन त्या फार्मर कसं करता म्हळ्यार त्या तांदला झाड सकळ काणू हुमकान उड्डयता तशीची या धर्मक्षेत्र म्हळ्यार धर्म विकास जेवची तसल गद्यांतू नक्क जलल झटकुटशी आशिल्ल्या धृतराष्ट्राल चल्ल्यांक तांकां हुमतान काण उड्डोवका आणि वैयक्तीक जावन या कोण करता सची पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्ण फार्मरशी त्यांनी या झटकूट काण उड्डयता सची आणि पांडवा तांकां विजय जावच्याक सहाय करता सची तांकां धर्माच विजय जावंक आशिल्ला देवाकची या योजना असताना दुर्योधन आणि सैनिकाला दुर्योधन तांगेल पार्टीक पक्षाक विजय मेळचे संभव ना दोन्ही श्लोकांतू संजय युद्धभूमींत जावचे आशिल्ला सीन कसं जातास म्हळ्यार विवरसतास दुर्योधन पांडवा तांगेल सैन्य पळोवन द्रोणाचार्या लागी वचून अशी सांगतास दुर्योधन पळय राजनीतींत मस्त प्रवीण निपुण तो द्रोणाचार्याला वचून राजनीतिक जावन उलयता द्रोणाचार्य जन्मानाची जन्मादकुनूची कुर्डो जलारी तागेल पूत दुर्योधन धर्मा विशयांत कुर्डो धृतराष्ट्राक धर्म कसल म्हणून गोत्तस जलारी पुत्ताल वैर मोगान अधर्माक समर्थन दितास आता संजय सांगतास की दुर्योधन आचार्य द्रोणाला वचून कसं उल्लेता म्हणाला आता तिन्ही श्लोकांतू संजय सांगतास दुर्योधनांत या आचार्य द्रोणाला वचून पळय या पांडुपुत्र त्यांनी आयोजन केलेल प्रमुख सेना कोण या आयोजित करूक सहाय केलेल गोतस्व तुका द्रुपदाल चल्ल्यान अंग पळता उल्लेताना दृष्टदुम्न्या म्हणून द्रुपदाल चल्ल्याल नाव काणा द्रुपद पुत्रेण म्हणतास तुगेल बुद्धिवंत शिष्य द्रुपद पुत्रेण या दुर्योधन उपहास्य करून सांगतास द्रोणाचार्याक कसला म्हळ्यारी
ताका गोत्तशिल्लें द्रोणाचार्य आनी द्रुपद जायना शत्रुत्व आसा म्हणून. ताका द्रोणाचार्याल कोप चड करची खातीर ताका कोपांत हाडची खातीर अशी सांगता आसा. तूं ताका विद्या शिकोवन दिल्या तो तुगेल विरुद्ध राबला पळय. आनी अशी सांगतास की तू पांडवा तांकां आनी दृष्टद्युम्नाके ज्ञान दिल्या तशीच तागेल्या आनी पांडवा वैरी उदार मनोभाव दवरनाक तू पराक्रमान युद्ध करी म्हणटा. दुर्योधन आत्ता आमी पळया की 4:3 देखून संचे श्लोकताय दुर्योधन कसं करत म्हळ्यार पांडवा तांगेल सेने विषयी सांगता आसा. तांगेल सेनेचे वर्णन करता. तो म्हणतास की तांगेल सेनांतू भीमा पांडवा तांगेल सेनांतू भीमा आनी अर्जुना तसले मस्त पॉवरफुल योद्धा आसाची. तांणी मस्त महान योद्धा आसा. कितले म्हळ्यार भीमाला एक भुजांतू 10,000 असतील बल आशिल्ले आनी अर्जुनी कांय उणी न्ही. तशी मुखार 5 श्लोकांतू दृष्टकेतू चेकितान काशीराजा पूर्वजित कुंती भोजा हांगेल योद्धाल सकट नाव सांगतास पांडवाला सैन्यांत आशिल्ल्या. संच श्लोकांतू आणखी पांडवाल सेने आशिल्ल्या योद्धा तांगेला नाव सांगतास. युधामन्यू, उत्तमौजा, मागीर द्रौपदील चल्ल्या, सुभद्राल चल्लो आनी पुरा महारथीस. आता पळोवन आसता तुम्ही युद्धांतू ಕೆಲವು जन नेलार दकून चमकून वचून युद्ध करता सैनिक. ಕೆಲವು जन घोड्यार बैसून, ಕೆಲವು जन हस्तीर बैसून, ಕೆಲವು जन रथार बैसून सांगतास. आणि महान योद्धास महारथीस महारथीस. नेक्स्ट त्याच्यात तरी 7 दकून 9 श्लोकताय दुर्योधनु तागेले सेने विषयी सांगतास. आमगेल सेने काही उणी नाही. आत्ता मिगेल सेने विषयी सांगता वा आयका. आमगेलंतू मस्त नायक आणि योद्धा आसाची. तुगेल माहिती खातीर आता हांव सांगता म्हणून द्रोणाचार्याला सांगता. तागेल सेनेंत आशिल्ल्या प्रमुख योद्धा तांगेला सांगता. सांगताना फर्स्ट भवान भीष्मस्य म्हणता. भवान म्हळ्यार तुम्ही द्रोणाचार्याक फर्स्ट सांगता. मागीर भीष्म, कर्ण, कृपा, अश्वत्थामा, विकर्ण, सौमदत्ती हांगा विकर्णाल विषयी सांगतास. म्हळ्यार तो द्रोणाचार्याला उलयताना लागीं भीष्म विकर्ण पुरा आयकतासची. तेन्ना विकर्णाक हांगा हायलायट करता. म्हळ्यार पुढे द्रौपदीका सभेंतू शोषित करताना विकर्णान पांडवा तांगेल पक्ष घेवन उलयलेला. तेन्ना दुर्योधन इतले डिप्लोमॅटिक की कितले चतुरस की तो हांगा विकर्णाक हायलाइट करून सांगता विकर्णा म्हणून. तशी तागेल नाव काणू अशी म्हळ्यार तागेल मनान कसं म्हळ्यार आत्ता तू दुर्योधन मिगेल पक्षांत आसा आणि पांडवा तांगेल लागीं वचू नका म्हळ्यार एक हायलाइट करून सांगता. आनीके 9 श्लोकांतू आनीके मस्त महान योद्धा आसाची. तांणी मिगेल खातीर तांणी कसं नमुने योद्धा आसा म्हळ्यार मस्त आयुध उपयोग करतास तांकां गोतासा. आनी सगळ्यांक सेनेचे विज्ञान गोतासा. आणि तांणी मिगेल खातीर हे युद्धभूमीत जीव दिवच्या रेडी आसाची म्हणटा. अप्रत्यक्ष जावन दुर्योधनांक सांगतास की मिगेल पक्ष घेतील निमती तांणी युद्धभूमींतू मोर्ची खंडित म्हणून. तशीच धांच्यानी 11 श्लोकांत आम्ही पळोवं येता की दुर्योधन तागेल्या आणि पांडवाल सेनेच्या तुलना करता, कंपॅरिझन करता. आमगेल सेने इमेजरेबल म्हळ्यार मस्त व्हडले मेजूचे जायना. अनलिमिटेड जन आसाची सैन्य आसा. हाज्यो भीष्म हाजी संपूर्ण शक्त जावन रक्षण करता आसा. तुलनांत पळोवचें गेलें म्हणल्यार पांडवा तांगेल सेने कौरवा तांगेल पशी उणे आसा.
तक रक्षण करतास भीम भीम प्रमुख योद्धा जलारी भीष्माल एदुरू भीम काही विख्यात नाही म्हणून सांगतास दुर्योधन. तशी श्लोका इक्रांतू म्हणतास की तुम्ही तुम्ही तुमगेल स्ट्रॅटेजिक लोकेशन अंतू असून भीष्माक सपोर्ट करयाची म्हणारी दुर्योधन मस्त चतुराईन उलयतास. ताका दिसता कसं म्हणारे आमत भीष्माक मस्त होगळशिला त्यांना विंगड सैनिका तांकां आमकां विंगड योद्धा तांकां दिसून नवा आमकां प्रामुख्यत दिनी म्हळ्यार तशें जावन तो सांगतास तुम्ही तुमगेल स्ट्रॅटेजिक पोझिशनार राबून भीष्माक सपोर्ट करयाची म्हणून. श्रील प्रभुपादजी अज्जा भावार्थान सांगता या श्लोकाच्या 11 श्लोकाच्या दुर्योधनाक धैर्य आशिल्लें की युद्धांतू भीष्म आनी द्रोण तांकां पूर्ण सहयोग करताची एक उत्तर ताई उलयनांची म्हणून. कसले म्हळ्यार तांकां गोत आशिल्लें पुढे द्यूत क्रीडे जातरी सभेन तू द्रौपदीक हाडतना तेन्ना दुर्योधन भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य एक ताई अक्षर उल्लेनिंची द्रौपदी न्याय निमगिताना तेन्ना दुर्योधन गोतस आनी म्हाका अंका हांव म्हळ्यार जायना पांडव म्हळ्यार मोगस हांव म्हळ्यार तितलो अनुकूल ना अंका जलारी तो तगेले विजया खातीर तांगेल वयर अवलंबित जावन आसा अवलंब जाता आसा. आता 12 आणि 13 श्लोकांतू भीष्म तगेला शंकू दिता त्या ऐकून तरी विंगड जने शंकुदूच्या सूर करतासी त्या सांगतासी 12 आणि 13 श्लोकांतू. दुर्योधनानं द्रोणाचार्याला उल्लोन जातरी त्यांना भीष्म एकही अक्षर उल्लेना डायरेक्टली शंकू दिता. शंकुदूच्या युद्ध आरंभ जावचे संकेत तागेल उत्सुक नात्वाक प्रोत्साहन दिवच खातीर भीष्म शिवशी गर्जन कोण शब्द कोरनो शंकू दिता. ऍक्च्युअली भीष्म पितामह दुर्योधनाला स्वभावाक फेवर नाशिलो जलारी युद्ध करचे तागेल कर्तव्य आशिल्लें. हांगा इनडायरेक्टली हे सूचन दितास की तो शंकुदून आमकां विजय मेळचे साध्य ना कसला म्हळ्यार कृष्ण विरुद्ध पक्षांत आसा म्हणून. तशी 13 श्लोकांतू भीष्मान शंकुदून जातरी सक्कड सैनिक तांगेल शंकू डोलू ब्यूगल्स ट्रम्पेट्स ऑन्स ताजेन पुरो शब्द कोरून ओढान शब्द करताची. आत्ताताई आता 13 श्लोक ताजेल्ले 14 श्लोकांतू आम्ही पळयता की एद्दोळताई संजय धृतराष्ट्राक कौरवा तांगेला कडे कसं जाता म्हणून सांगताशिला. आता कॅमेरा शिफ्ट करून पांडवाल पक्षा कसं जाता म्हणून सांगू वता. 14 श्लोकांतू देखून 18 श्लोकाताई पांडवा त्यांनी कृष्णानं पुरो शंख उद्विलेले म्हणून सांगतासची. सांगतास की महान रथारी संजय धृतराष्ट्राक वर्णन करतास महान रथारी कृष्ण आणि अर्जुन बैसून आसाची रथाक धवे घोडे चलायसिता आसाची तांनी तांगेल्या दिव्य शंख उदिताची. हांग पळया दिव्य शंख प्रदद मतू म्हणा दिव्य शंख त्याची भीष्म शुद्ध भक्तू देवाला जलारी तग्गेल शंकाक दिव्य शंख म्हणी कसला म्हळ्यार तांनी अधर्म पक्ष आशिल्लींची दुर्योधनाल पक्ष आशिल्लींची त्याची अर्जुनाला शंकाक दिव्य शंख म्हळ्यार तांनी धर्मा पक्ष आशिल्लींची. तशें जावन ताजे नंतर भावार्थांत आमी ताजे भावार्थांत पळयत 14 श्लोक 15 श्लोकांतू जयस्तु पांडुपुत्राणाम येषां पक्ष जनार्दनः म्हळ्यार पांडुल पुत्र तांनी खंडित जय पावताची. कशी इताका कसला म्हळ्यार जनार्दन तांगेल पक्ष आसा वैयक्तिक जावन तांनी
अर्जुनालोटू बैसून असची तश जावनु खंडित पांडुपुत्रांक जय जत्ता केन्न केन्ना आणि काही काही देव असत की त्या पक्षाक जय खंडित आणि लक्ष्मी देवी तंगेला पत्नी गॉडेस ऑफ फॉर्च्यून केन्न कृष्ण पांडवाल पक्ष अस की थई लक्ष्मी देवी खुद्द अस तशी पूर भाग्य पांडवा तंका जत्ता म्हणून 15 आणि 16 श्लोकांत सांगतासची कृष्णानं तगेल शंख उद्विल्ले तज नाव पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजयः म्हणून अर्जुनाल शंका नाव देवदत्त भीमाल शंका नाव पौंड्र त्यांनी पुरा शंख उद्विलाय म्हणून हंगा या श्लोकान सांगला पांचजन्य ऋषिकेशो मला ऋषिकेश म्हळारी कृष्णाक ऋषिकेश म्हणून सांगला हंगा म्हळारी पूर इंद्रियाचे तो मालिक मुख्यतः जावनु देव सकडाल हृदयांत अस कोण तंक शरण जाता की तंगेल इंद्रियाक मार्गदर्शन दिता या संदर्भांतू त्यांनी अर्जुनाला इंद्रियाक मार्गदर्शन दिताची प्रभुपादजी या श्लोकाचे भावार्थन सांगतासची कृष्णाक अंग विंगड विंगड नाव अस वासुदेव देवकी नंदन यशोदनंदन पार्थसारथी गोविंदा म्हणून केन केन देव कार्य करत की ऍक्टिव्हिटीज करत की तंक नाव येत विंगड विंगड कार्य तकीत तंक विंगड विंगड नाव अस म्हणून सांगलं आता भौतिक व्यक्ती पळेल म्हण जलारी नावा तकीत तंगेल कार्य असं नाव कसकी असतं कार्य विंगड असतं जलारी द्यावा तशी नाही त्यांनी कोर्च विंगड विंगड कार्य तकीत तंक विंगड विंगड नाव असं मधुसूदना मला भीमन मधुक मारलेल्या म्हणून तशी उदाहरण आता 16 श्लोकांतू युधिष्ठिराल शंका नाव मागीर नकुल सहदेवाल शंका नाव अनंत विजय सुघोषा मणिपुष्पकव त्या पूर त्यांनी उद्विताची शंकू ताजी नंतर काशीराजा विराटा शिखंडी त्यांनी पूरा तंगेल तंगेल शंकू उदूच्या सुर करताची सक्कड संजयू धृतराष्ट्र सांगतास या शंख उद्वचे शब्द क्लिअरली इंडिकेट करतास की या सक्कड कुरुवंश नाश जाता म्हणून युद्धांतू धृतराष्ट्रानं मन केलेल जलारी तागेल पुत्ता तांका कंट्रोल कोरयत आशिल ताणे त्यांनी कोरच्या अधर्म कार्याक ताणी उत्साह दिला तांक रब्बईनी ताणे एक म्हणता अक्रूरानं धृतराष्ट्राला वचून सांगू असशी की तू पक्षपात करतास पांडुपुत्रा तुगेले चेडूशी तांक समान जाऊन पळलाय तू तांका रक्षण दिवका म्हणून तेन्ना धृतराष्ट्र सांगत की तुगेले उपदेश प्रभावी अस मिंचुशी आकाशांतू जगजगीतास पळा तशी तुगेले उपदेश जलारी मिंचू आकाशांत कितले वेळ असता थोडे वेळ मिंचू मोडा भितर येता आणि ಸ್ವಲ್ಪ वेळान फॉर अ मोमेंट ताजे नंतर वता तशी अक्रूराला मिंचुशी आशिल उपदेशू धृतराष्ट्राला मोडा म्हणके आशिल हृदयांतू 1 सेकंड तितले ताई वर्णत धृतराष्ट्र म्हणता अक्रूरा हांव तू सांगचे पुरा एप्रिशिएट करता जाल्यार मिगेल एक वीकनेस कसं म्हळारी म्हाका ते फॉलो करू जायना मिगेल पुत्ता तांगेल वैरी आशिल मोगा निमित्त म्हाका तांका आणि मिगेल भावाल चेडू हांका समान पळोवचें जायना आणि कसं म्हणारी सक्कड प्रारब्ध प्रकार निर्णय जला नवा या परिस्थितीन तू हांव कसले करू जायना धृतराष्ट्रानं या परिस्थिती समकोर्यत आशिल्ल्या जलारी करली तशीच 14 श्लोक आम्ही पळयला ताजे नंतर 19th श्लोक आम्ही वतासची
19th श्लोकांतू पांडव ತಂಗೆಲ ಶಂಕು ಶಬ್ದು ಧೃತರಾಷ್ಟ್ರಾಲ ಪುತ್ತ ತಂಗೆಲ್ ಹೃದಯ ಅಂತೂ ತಳಮಳ करता पांडव तनी शंख उद्विलेला त्या शब्दाकर धृतराष्ट्र पुत्ता तांगेल हृदय तळमळ जाता. प्रभुपाद स्वामी आज भावार्थन सांगतासची अक्क कारण पांडव तंका कृष्णल वैर आशिल धैर्य आता पळयात कौरव तन्नी शंख उदिताना पांडव तंक तशी तळमळ जायनी जलारी पांडव तन्नी शंख उदिताना कौरव तंगेल हृदय अंतू तळमळ जाता म्हळारी आ कारण मला पांडव तंगेला कृष्णस कोण पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री कृष्णाल शरण घेतला की त्यांनी कंचे विपत्तींत असल्यारी कंचे हायेस्ट ऑब्स्टिकल्स जलारी येवो त्यांनी भिवक मोडना एक भक्ता तंका कृष्णाल वैरी असल धैर्य सुका तशी मुखारी 20 दकुनु 20th श्लोक दकुन 27th श्लोक ताई अर्जुन युद्धभूमींतू त्या सेनेक पुरा ऑब्झर्व करतास आणि कृष्ण म्हणतास रथ ओरनु त्या सेनेमध्ये दवरी म्हणून त्या आता मी पळया 20 दकुनु 20 दकुनु 27th श्लोक 20th श्लोकांतू त्या समयांतू रथार बैशील अर्जुनु तगेल बाण आणि बिल्लू तशी म्हळारी त्या शंका शब्दू युद्ध आरंभ जो संकेत त्यानं अर्जुन कसं करता तगेल बाण आणि बिल्ल दोरनु मारू तयार जाता तगेल रथारी बावटारी रथाची बावटारी हनुमानजीला चिन्ह असा श्रील प्रभुपाद भावार्थांत सांगताची की बावटारी हनुमानल चिन्ह विजयाचे प्रतीक आता रामचंद्र देवाना रावणालोटू युद्ध करताना हनुमंताना सहाय केला हनुमंतान सहायनिमित्ती रामाक जय जल्ला आता तशीची राम देव कृष्णाला रूपारी अर्जुनाल पक्ष अस हनुमानजी तंगेल बावटार अस कई देवस की तई लक्ष्मी देवी खंडित अस तशी जावनु युद्धांतू अर्जुनाक जय खंडित या सक्कड विजयाचे प्रतीक म्हणून अंत सांगला तशीची 21st आणि 22nd श्लोकांतू अर्जुन अशी सांगतास ओ अच्युता मिगेल रथू दोन्ही सेनेमध्ये वर इत्याक म्हळारी अर्जुना पळोक आशिल की त्यांनी युद्ध कोरच्याक कोण सकड ओट्टू जल्ल्यांची तो बाण आणि बिल्ल घेऊन मारू रेडी अस जलारी पूर्ण धैर्य नाशिल ताका मस्त संदिग्ध परिस्थितींत आशिलो तो संदिग्ध परिस्थितींत पडता कसलं मला अर्जुन शुद्ध बघतो देव तंगेलोट अस जलारी तो तसल एक परिस्थिती विषय कन्फ्युजन अन पडता कसला म्हळारी या कृष्णाल इच्छा आशिला हज्जी निमित्त आमक सक्कड जगत्याक भगवद्गीते संदेश मेसेज मेळका म्हणून देव केन्नाय भक्ताक मस्त प्रीती करता देवाला आणि भक्ताल संबंध प्रीतीच्या आणि दिव्य जावन असता भक्तो देवाल सेवे करूक केन्नाय रेडी जावन असता उत्सुक जावन असता कसं सेव मेळत म्हाका देवालय म्हणून तशीची देवूय सुसंधी पळयत की म्हाकाय भक्ताल सेव केन्ना एक करचे हांवय एक भक्ताल सेवे कोरका केन्ना मेळत म्हाका म्हणून अंतू तांकां दिव्यानंद मेळटा शुद्ध भक्ताना आदेश दिताना देवाक दिव्यानंद प्राप्ती जाता तशी अर्जुनान सांगतास की रथ वरून 2 सेनेमध्ये दवरी म्हणून तांतू तांकां आनंद मेळतास
श्लोका 23 अंतू अर्जुन सांगकी वाईट मनाचे या दुर्योधनाक युद्धांत सहाय करच्याक कोण सकड आयला म्हण पळया. आजी या श्लोकात 23 श्लोकाच्या भावार्थांतू प्रभुपाद स्वामी अशी सांगतासची दुर्योधनानं तागेल अन्ना लोटू मेळणू राज्य भितर घाल का म्हणला सगळ्यांक गोत आशिल्ली. इट वॉज अ ओपन सिक्रेट. आणि हांगा अर्जुन सांगकी दुर्बुद्धीचे या दुर्योधना सपोर्ट करू कोण सकड आयल्यांची पळया म्हण. 24 श्लोका मुखार वता स्वामी संजय सांगता अशी कंटिन्यू करता असत धृतराष्ट्र सांगच्या अर्जुनानं अशी सांगतरी कृष्णानं रथ ओरनो दोन्ही सेनेमध्ये राबयला. हांगा कृष्णाक ऋषिकेश आणि अर्जुनाक गुडाकेश म्हणून सांगलं. गुडाकेश म्हळारी नीद कंट्रोल केलेलो म्हणून. नीद म्हळारी हांगा अज्ञान आणि अंधकार म्हणून अर्थ. अर्जुनानं अंधकाराक कॉन्कर केला. कशी केला त्या म्हळारी देवाल रूप आणि गुणाच्या सदा काल उडगास करणं. तशीची भक्ता त्यांनी या नीद अंधकारू डार्कनेस कशी कॉन्कर करूयेत केन्नाय कृष्ण विसरना तिला कृष्णाक उडगास दवरनो कृष्णाल वैरी भक्तीन ते अंधकारू कॉन्कर करूयेत म्हणलें सांगता. तशी 25 श्लोकांतू भीष्म द्रोण आणि प्रमुख योद्धा त्यांनी तांगेल समक्षांतू अर्जुन कृष्णाक अशी सांगता. भीष्म द्रोण आणि प्रमुख योद्धा तांगेल मध्ये कृष्ण अर्जुन अशी सांगता सर प्रीतीच अर्जुना पळम पुरुष सक्कड अंग एकत्रित जल्ल्यांची या कृष्णान उलोच फस्ट उत्तर. ऍक्च्युअली दोन्ही अध्यायदकून देव उलयता जलारी उत्तर दिता या क्वेश्चनचा पुरा जलारी हंगा एक सेंटेन्स असता सांगची कसं म्हणारी प्रीतीच अर्जुना पळ पुरुष सकड अंग एकत्रित जल्ल्यांची युद्ध करू कम. देव परमात्म स्वरूप जावन आमगेल हृदयांत आसा अशी तांका अर्जुनाल मन गोतस की पूर्णतः ह्यो लढाई करूक तयार जायनी म्हणून. तशी 26-27 श्लोकांतू विवरण दितास की अर्जुनान तागेल सेने त्या मध्ये रप्ताना ते पुरा पळयत की गुरु तन्य असची मागीर अन्नाल समान आशिल्ल्या मिगेल्या मालगड असची आज्जा तन्य असची मम्मा तन्नी भावा तन्नी आणि मस्त तागेल लेखतले पळयत ते या सक्कड पळोवन तागेल हृदयांतू दय आणि भारी बेजारू आणि दुःख जावच्या सूर जाता. मुखार 28 आणि 30 श्लोकांतू अर्जुनाला कंपॅशन आणि रिझल्टंट बॉडीली रिॲक्शन आम्ही पळयता. हंग तो एक रीजन दिता युद्ध कसला करना म्हणून. हंग 28 श्लोक 28 श्लोकादकून रीजन्स दिता वता कित्याक हांव युद्ध करना म्हणून. सांगता की कृष्णा मिगेल लेखतला पळोवन दृष्ट्वेमं स्वजनम कृष्ण स्वजनम मिगेल लेखतले मिगेल जन कृष्णना अज्जी उत्तर मुखार अध्यायान दिता त्यांनी स्वजनम उत्साहान युद्ध करच्या राबल्यांची ह्या पळोवन मिगेल हातपाय गडगड येतास कृष्णा आणि तोंड सुकून येतास. अज्जी भावार्थांतू श्रीला प्रभुपादान चांग विषय सांगला कसं म्हणारी कंच मनुष्याक देवाल वैरी विश्वासनीय भक्ती असकी तांगेलागी देवतांत असचे चक्कड गुण तांगेलांत असता म्हणाले. तशी एक नमुनार पळयलारी अर्जुनालांतू या सक्कड गुण अस तशी तो शत्रू तांगेल वैरी दय दाखयता.
29th श्लोका सांगतास सगळे देह गडगड येतास केसु नीट रप्तास हत्तादकून गांडीव पडतास आणि मिगेल चर्माक उज्जेतास कृष्णा. श्रील प्रभुपादन अज्जी भावार्थांती सांगोस म्हळारी देह गडगडेचाक आणि या केसु पुरा नीट रब्बुक दोन कारण असता. एक आध्यात्मिक कारण भक्तीच्या परमानंदांत असताना, अनेक भौतिक कारण भैयान. हंग अर्जुनाक या आध्यात्मिक कारण निम्तिने भैयान भौतिक भैयान म्हळारी इज फियरिंग फॉर द लॉस ऑफ लाईफ द बॅटल फील्ड अंतू त्या भैयान तक या सिम तगेला कसं म्हणा देह गडगड येता हात केसु नीट रप्ता म्हळलेक सांगला अंतू. तशी श्लोक 30 अंतू सांगता अर्जुन मुखारसिता सांगच्या मक रब्बू जत्ताना कृष्णा मक सक्कड विसरतास मिगल मन सक्कड गूंतास अंतू या दुर्भाग्याच कारण म्हणून मक दिसतास. तक तगेल सेने वैरी मात्र नाही विरुद्ध पक्षात सेने वैरी करूनस येता. भावार्थांतो अज्जी श्लोकाच भावार्थांतो 30th श्लोकाच भावार्थांत श्रील प्रभुपाद स्वामी सांगताची एकला सेल्फ इंटरेस्ट कृष्ण जो विष्णू वैर असोका जलरी बद्ध जीव कसं लेखता म्हळारी बद्ध जीवात जलरी बद्ध जीव त्या विसोरनु भौतिक कष्टांत पडताची. अर्जुनु कृष्णाला इच्छे निमित्त तगेल सेल्फ इंटरेस्टाच्या अज्ञान अंत दाखयतास. 31st श्लोकांतू देखून 35th श्लोक ताई अर्जुनो दोन्ही कारण सांगता सीता लढाई युद्ध करना म्हणाले. त्या कसं म्हणारी 31st श्लोका सांगता मिगेल जन मोरनु कसल सौभाग्य जत्ता मग कसल या राज्य सुख आणि या जय पुरा मक नक्का हांव युद्ध करची कसल्याक या राज्य मेळका जय जावका सुख मेळका म्हणून या मक्का कसले नक्का. कृष्ण सांगतास तू युद्ध करच्या या मुखारसून अध्याय दिलेला उत्तर तू युद्ध करच्या जो कर्तव्य पालन करच्या या तीन मेळचे राज्य जय सुख मेळचे खातीर नाही कसं कार्य करताना संसिद्धीर हरितोषणम मला भक्तांनी कार्य करच्या देवाल तृप्ती करची खातीर असुका. आम्ही करची कर्तव्य जो कार्य देवाल तृप्ती कोस्कर असुका. शरीर स्तरारी जन लेखता की भायर दकून मेळलेले फलाची या सक्कड म्हणून जलारी देवाला तृप्तीक आम्ही कार्य कोरका आमगेल इंद्रिय सक्कड तंगेल कार्य अंतू घालका. 32 श्लोकांतू अर्जुन उकारसीता सांगतास या राज्याचे अगत्य कसला या सुख कसल्याक राज्य मेळ्ळारी सुख भोगूक जन मिगेलोटू मिगेल लेखतल पुरा मिगेलोट ना म्हण जलारी अज्जी अगत्य कसला. आता उदाहरण एक आमगेला एक ओल्ड मोबाईल फोन असता जलारी आपोन उल्लोचाक जन ना जलारी या ओल्ड मोबाईल फोन दोन अगत्य कसला. तशीची राज्य मेळ्ळा सुख मेळ्ळा जय मेळ्ळा जलारी त्या पुरा अनभसूचाक मागीर त्या हॅपीनेस या करूक मुखारसून लेखतल नांची कोणे ना म्हण जलारी अज्जी अगत्य कसला म्हणतास. 33rd आणि 34th श्लोकांतू सांगतास की अर्जुनो लेखतली ना म्हण जला कसले आनंद ना मम्मा तन्नी आज्जो मित्रा तन्नी पुरा युद्धाक मरू रेडी असची
हांव इत्याक तांकां मारका तांकां मारनू राज्य मेळ्ळारी खंय सूख कसले सूख ना म्हाका तांकां मारची अपेक्षा ना तांणी म्हाका मारची इच्छुक असल्यारी मारोच म्हाका तांकां मारची इच्छी ना तिनी लोक दिल्यारी सगळं ऐश्वर्य दिल्यारी म्हाका या कसले नाका हांव तांगेलोट युद्ध करना धृतराष्ट्राल पुट्टा तांकां मारनू कसो आनंद मेळटा म्हूण निमगीत आसा मुखार सुनो 36 आणि 38 श्लोका फर्स्ट कारण आम्ही पळयला की दय रिजन समटास कंपॅशन सेकंड कारण आम्ही पळयले दोताय is not foreseeing any enjoyment third कारण at santasto yeah fearful of sinful reactions the 36th ಶ್ಲೋಕದಕ್ಕೂ 38th ಶ್ಲೋಕದ 36th ಶ್ಲೋಕ ಅಂತ सांगता कृष्ण तांगेल हत्ती केल्यारी पाप मेळटा आतताई म्हणून म्हणटा सांग आतताई म्हळ्यार एग्रेसर्स आसुरीक व्यवहार करतले ह्या एग्रेसर्सांक मारल्यार ताई युद्धान मारल्यार ताई म्हाका पाप मेळना म्हणटा आसा हे स नमुना एग्रेसर्सांक ताच्या भावार्थान सांगला एकलो विष दितलो घराक उज्ज दितलो तिन्नीच्या आयुधान आक्रमण करतलो चारीचे ऐश्वर्य लूटी करतलो पंचाच्या विंगड जनाला जाग भितर घालतलो संचे बायलेक अपहरण करतलो या सगळ कौरवा तांणी केला जलारी अर्जुन हंग सांगतास तांणी एग्रेसर्स आसू पुरोची जलारी तांक मारल्यारी पाप मेळटा पापाची प्रतिक्रिया मेळटा म्हाका ना हांव मारना म्हाका हे युद्ध नाका आणि 37, 38 श्लोकांतू अशी सांगता की विरोध पक्षातांनी युद्ध जो द्यूत क्रीडाक क्षत्रिय तांकां आमंत्रण केल्यारी क्षत्रिय तांणी ना म्हणून नज हंग अर्जुनाक दुर्योधनान पक्षातांनी आमंत्रण केला असल स्थितीन तू अर्जुनान ना म्हणून नज अर्जुन हंग सांगतास तांगेल हृदय लोभान भरला तशी तांकां वंशनाश जावचे मित्राक द्रोह करचे या चूकी म्हणून दिसना जला आमगेल त्या हृदयान तसं लोभ ना आम्ही वंशनाश जाता म्हणून गोत्तसुनी असल पाप कार्य कोरकवे म्हणून निमगीत आसा तशी 39 आणि 43 श्लोक ताई चारीच कारण सांगतास डिस्ट्रक्शन ऑफ डायनेस्टी म्हळ्यार कुलक्षय कुटुंब नाश जाता ते कुटुंब नाश जाल्यारी कुटुंबाची परंपरा नाश जाता आता कुटुंबांत आशिल्ल्या मलगड्या सकडाल तांगेल मृत्यू जाल्यारी धाकल्यांक मार्गदर्शन दिवच्या कोण आसाची तेन्ना तांणी मार्गदर्शन नातिल्या धाकली सकड एंगर जनपुरा चुकीची वाटेर वताची तेन्ना कुटुंबाची परंपरा नष्ट जाता कुलधर्म नाश जाता अधर्म चड जाता 40th श्लोकांतू आणि 39 to 42 श्लोकांतू फॅमिलीचे या कुटुंबाची परंपरा नाश जाल्यारी कसो परिणाम म्हणून अर्जुन सांगता आसा कुटुंब नाश जाल्यारी कुलधर्म नाश जाता अधर्म चड जाता कुटुंबे स्त्रीय म्हळ्यार जबाबदारी पुरुषाल रक्षण तांकां ना जाता तेन्ना तांणी नीतिभ्रष्ट पुरुषाला शोषण नीतिभ्रष्ट पुरुष तांगेल शोषण करताची तांणी प्रदूषित जाताची स्त्रिय ताजे कारण कसं जाता वर्णशंकर नक्क जलाल संततीत उत्पन्न जाता कुटुंब परंपरा नाश केल्लांक नरक मेळटा ताजे नंतर पित्रा तांकां दिवचे आशिल्ले पिंड कार्य श्राद्ध पुरा रपता जाती धर्म नाश जाता कुलधर्म नष्ट जाता म्हणून 42nd श्लोक ताई अर्जुन सांगतास कुलक्षय जल म्हणून जाल्यारी हाजे परिणाम कसो लाय म्हणून आता 43rd श्लोकान सांगता
कुलधर्म नाश केल्लांका नरक असं म्हणू हांवें अधिकृत मूला दाखवून ऐकला कृष्ण. अर्जुन पळ तगेल वाद सांगताना वैयक्तिक अनुभवान सांगताना तो सांगता हांव डिसिप्लिक सक्सेशन दाखवून ऐकला. प्रत्यक्ष ज्ञान प्राप्ती करचे डिसिप्लिक सक्सेशन दाखवून गुरु परंपरा दाखवून कोणी त्या ज्ञानान तू ऑलरेडी स्थित जाल्यांकी असं की तसले योग्य मनुष्याला सहाय्यानं वास्तविक ज्ञान प्राप्ती कोरका म्हळ्यार श्रील प्रभुपादजी स्वाम्यान भावार्थांत सांगला 43rd श्लोकांत. आता 43rd श्लोक ताई पळयला आमी आनी लास्ट 3 श्लोक आसा 44, 45 आणि 46 या 3 श्लोकांत 44th श्लोकांत अर्जुन अनेके सांगस कसं म्हळ्यार कितले विचित्र या हांव व्हड पाप करूं वता आसा राज्य आनी सुखाचे इच्छिना मिगेलेची स्वजना काव हत्या करूं वता आसा कसं नमुने विचित्र या. 45th श्लोकांत अशें की क्षत्रिय तांगेला युद्धाचे तत्व कसं म्हळ्यार कोण आयुध ओटू नाकी जो कोण युद्ध करचे इच्छे युद्ध करचे कोणाक इच्छे नाकी तांगेल वैरी आक्रमण विरुद्ध पक्ष आक्रमण करूना जाल्यार हांगा अर्जुन सांगतास कसं म्हळ्यार हांव शस्त्र नतिले राबता तांणी म्हाका धृतराष्ट्राल पुता तांणी म्हाका तशी मारोचे हांव युद्ध करना. लास्ट श्लोकांत आमी आयल्यांच्या फर्स्ट अध्यायाच्या अर्जुन विषादान ಗೊಂದಳು दुःख भय चिंतेन तगेला बाणू आणि बिल्लू साइड दवरता आणि युद्धभूमीच्या मध्ये रतारी या सकळ सांगून जातरी तो त्या विषादान ते रतार ते बसता. या सकड संजयू धृतराष्ट्राक विवरण दिता असता. आता मी पळयता की अर्जुन विषाद योग अर्जुन विषादान त्या सेनेमध्येंतू त्या रतारी बसला गा बाण आणि बिल्लू साइड दवर दुःखान अक्का कृष्णाल उत्तर कसले म्हणून मुखारीच्या अध्यायांत पळया. आमकां मस्त प्रश्न असू पुरो मस्त नमने कन्फ्युजन असू पुरा ते ऐकून अर्जुनाल म्हणकेची जाल्यार आता मी एक बागीला ओपन केला इतलेची आणखी 17 बागीला ओपन जावचे आसा त्या 17 बागला भितर वच्चे आसा. तेन्ना या उत्तर या क्वेश्चन्साक उत्तर कसले म्हळ्यार पळोवच्याक तुम्ही रेग्युलरली अटेंड करता तेन्ना तुमगेल आशिल्ले प्रश्नेक सकड उत्तर मेळता वता भगवद्गीतेंत. आज्यात एक समरी पळोवचे गेल्यार आमी फर्स्ट दाखून या अध्यायाचे समरी समअप करू का. फर्स्ट श्लोकांत धृतराष्ट्र संजया निमगीता युद्धभूमींत कसं जाल्ल्या मिगेल आनी पांडवाल चल्ल्या तांणी कसं केल्ल्या म्हणून. दोन्ही श्लोकांत संजय धृतराष्ट्राक युद्धभूमींत कसं जाल्ल्या म्हळ्यार विवरण दिता. 3 आणि 5 श्लोकांत दुर्योधन पांडवाल सेनेविषयी सांगता सैन्याविषयी वर्णन करता. 7 आणि 9 श्लोक ताई दुर्योधन तागेल स्वंत सैन्याचे विवरण करता. 10 आणि 11 श्लोकांत दुर्योधन पांडव सेने आणि तागेल सेन्याचे समतोलन कंपॅरिझन करता. 12 आणि 13 श्लोकांत भीष्म तागेल शंख उद्भिता मस्त जनते शंख उदूच्या सूर करताची.
मस्त व्हडले शब्द करताची 14 आणि 18 श्लोक ताई कृष्ण पांडव आणि सक्कड शंकू उद्विताची 19th श्लोकांतू या शंका शब्द ऐकून धृतराष्ट्राल चल्ला ತಂಗೆಲ हृदयांतू तळमळ जत्ता 20-27 श्लोकात अर्जुन त्या सक्कड सेने तंक युद्धभूमीर पळयता ऑब्झर्व करता कृष्ण सांगत की रथ ओरनु त्या दोन सेनेमध्ये दवरी कोण सक्कड आयला म्हणून पळया कृष्ण त्या रथ ओरनु दोन्ही सेने मध्ये दवरता आणि अर्जुन त्या लेखतलान पुरो पळोच्या सुरू करता 28th श्लोकाद कुनु 30th श्लोकात अर्जुन तगेला एका कारण सांगता युद्धित करना म्हणला कंपॅशन आणि रिझल्टंट बॉडीली सिम्पटम्स 31 कुन 35th श्लोक ताई दोन्ही कारण सांगता नॉट फोर्सिंग एनी एन्जॉयमेंट म्हळ्यार तो भयंजत की या जय मिळणी कसं साध्य कसं या असं काही संतोष ना लेखतल पुरा या युद्धांत मेली म्हणटलं कसं संतोष असं आणि काही एन्जॉयमेंट मिळू साध्य ना म्हणून 36 to 38 श्लोकांतू तिन्ही कारण सांगता fearful of sinful reaction 39 to 43 श्लोकांतू चारी कारण सांगता destruction of family ट्रेडिशन्स डायनेस्टीचे नाश जाता म्हणून 44 to 45th श्लोकांतू तो सांगतास की हांव मेल शस्त्र पुरा सोडून अनामड आसता तांणी जाय जाल्यार म्हाका मारोची हांव तांगेलोट युद्ध करना म्हणून लास्ट श्लोकांतू तो विषादान मस्त दुःखान रतारी बिल आणि बाण दवरनु रतार बसता श्रीमद भगवत गीता की जय श्रील प्रभुपाद की जय हांव कसली चूक केला म्हण जाल्यार म्हाका माफी कराची वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्रील प्रभुपाद की जय हरि बोल माताजी हरि बोल हर ग्रेस सखी चरण माता जी की जय हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज की जय श्रील प्रभुपाद की जय माताजी तुम्ही डिटेल जाऊन फर्स्ट भगवद्गीता इंट्रोडक्शन मागीर कशी एक युद्धभूमींतू कसन स्थिती आशिल्ल्या त्या मागीर जयाचे कसन चिन्ह आशिल्ल्या मागीर भक्तवत्सला कशी कृष्ण मागीर कसन विषाद कसन तागेल अर्जुनाल रिजन्स आशिल्ले चंदकोल श्लोका बाय श्लोका डिटेल जाऊन एक्सप्लेन केलेलं असं मस्त धन्यवाद माताजी हंगे एक क्वेश्चन आयिल्लो माताजी बांधवाचा क्वेश्चन्स असला प्लीज पोस्ट करेता हंगे क्वेश्चन आयिल्लो एक अर्जुना कैन फाइट फॉर द सेक ऑफ पांडवास ओनली why guilt then Arjuna can fight for the sake of Pandavas only why guilty then आज उत्तर तुमका मुखारचे चॅप्टरांत मेळत माताजी आणि अर्जुना कैन फाइट फॉर द सेक ऑफ पांडवास ओनली इत्याक म्हणल्यार मुखारी चॅप्टरांत तुमका ताजे उत्तर मेळटा आणि ह्या कृष्णालेची इच्छा आशिल्ली की तांकां एक तसले एक सिट्युएशनार घालका तागेल शुद्ध भक्तांक तसले एक परिस्थितीर घालका की ह्या भगवद्गीतेचे मेसेज सक्कड जगत्याक मेळ्ळो म्हणल्यार खातीर या कृष्णालेची एक इच्छा एक विषय की तांगेल मुखांतर सक्कड जनाक या भगवद्गीता मेळ्ळो म्हणून
आणि हाजी डिटेल आन्सर मुखारसून तुमकां चॅप्टर मेळटा कोणी सिनियर डिवोटीजांक वैष्णवांक हाज्या आन्सर सांगूस म्हण जाल्यार सांगेत प्लीज. Hari Bol Mataji. So please continue John Itar Abba. So questions and answers. Bhagavad Gita unlimited asa amkoluka. Ani konaka questions asava? Konaka questions isla please ningiya. Mast comment ani ailas Mataji. Icon details Hari Bol. Chat box of question sir. Okay. Did Duryodhana know that Lord Krishna was a supreme personality? Why did he proceed to fight if he knew the same, as it was evident that he will not have victory as supreme personality is on other side of the battlefield? Did Duryodhana know that Lord Krishna was the supreme personality? Magiri, why did he proceed to fight if he knew the same, as it was evident that he will not have victory as supreme personality is on other side of the battlefield? Senior वैष्णवाजांक रिक्वेस्ट करता या क्वेश्चन त्यांनी घेवका म्हणून. Hare Krishna. Hare Krishna. बलराम किंकर प्रभू त्यांनी हात रेस केला. Unmute करेत प्रभू. हरे कृष्णा माताजी, दंडवत प्रणाम. माताजी हांव उलय लायक पडटा म्हूण लेखता सर. वय प्रभुजी. First of all, the question was said it is Duryodhana knew Krishna is the supreme personality of Godhead. The first question. He thinks Krishna as a like a normal human being. A मायावी म्हणून दुर्योधनान कृष्णाक हे करचे आसा. कित्याक म्हळ्यार कृष्णान कौरवाले आस्थाना वचूंक न्हू तांगेले नेगोशिएट करूंक पडयता. तेदना नेगोशिएट करतना बरयता कृष्णाक मस्त ह्युमिलेट करता. थंय जाल्यार ताणें विश्वरूप दर्शन दाखयताना तो एक मायावी म्हणून ताका हे करता आसा. बट he doesn't understand Krishna's supremacy. That we can understand from the Duryodhana's point of view. But तेंची अर्जुनाक सांगनशी ताणें विश्वरूप दर्शन दाखयता आसता. विश्वरूप दर्शन दाखयताना कृष्णाले विश्वरूप दर्शन पळोवंक न्हू ताचे फूड जाल्यार ताका मस्त अर्जुनाक अर्थ जाता की कृष्ण सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड म्हण. बट तेंची दुर्योधनाक कळना म्हळ्यार ताका माया शक्तीन ताका कवर जावन आसता. एक कसर म्हळ्यार ताका एक मोह, तागेले राज्य तागेले अंडर आसका आनी पुरा तांकां राज्य मेळूनच तें एक मोहान आसता. हे मोह ताका कवर अप करता, अंडरस्टँड करूंक कोण सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड एड म्हणून अर्थ करूंक ताका जायना. तें एक आमी अर्थ करून घेवया. तागेलेच राज्य, तागेले अन्नाल राज्य, मिगेलेच हांव राज्य जावका म्हणून आशिल्ले निमित्त ते मोह आनी अटॅचमेंट, मोह आनी क्रोध, काम, क्रोध, लोभ हे पुरा तागेलेंत आसता कोणाले दुर्योधनाले. हे 3-4 एस्पेक्ट आमकां देव कोण म्हणून अर्थ करच्याक आमकां साध्य ना. देवोत्तम परम पुरुष कोण म्हणून तेंची हे अर्जुना लागीं आमी आतां पळयलें सख्यचरण माताजीन क्लियर जावन सांगलां. तर तितले स नमुने एग्रेसर्स आसल्यारय आमी युद्ध करून तांकां
मान काढेतो युद्धांत आम्ही तांगेलोटू हे करेतो म्हण बट इतले एग्रेसर्स असून घेऊन वची अर्जुन कसं करता म्हळ्यार तर दुर्योधनाले कौरवाल एगेन्स्ट जावन घेवन युद्ध करूक रेडी जावन आसतना ते एक दैविक गुण तागेले आसा अर्जुनालागी आनी पांडवालागी तद्निमित्त तांकां कृष्ण कोण म्हणून समज हांव अर्थ जाता कोण देवोत्तम परम पुरुष मस्त एग्जाम्पल्स आसा तांकां रक्षण केलेलें आसा आनी तांकां अर्थ जालेलो आसा कृष्ण कोण म्हणून बट दुर्योधनाक बरें सेम नंबर ऑफ एग्जाम्पल कृष्णान दिल्लेले आसा तो कोण म्हणून सांगून तसले मस्त नमुन्याचे तांकां दिलेले आसा उदाहरण जावन हांव सांगलें कौरवांत सभेंत ताणें तागेले विश्वरूप दर्शन दाखयले रिची तेंची विदुरा कळत मात्र शिवे आनी ते बशिल्ले विदुरा आनी तांगेले आज्या कळत शिवे तेंची आनी विंगड जनाक कौरवांक कोणाक कळना कोण म्हणून तात निमित्त ही वॉज नॉट having a impression he is a supreme personality of godhead तांगेले अंडर कवर जावन घेवन आसता तात निमित्त तांकां दुर्योधनाक देवोत्तम परम पुरुष तो एक सामान्य मनुष्य आमगेल मणकेची सामान्य मनुष्य तो एक मायावी म्हणून लेखता शिवे तो देवोत्तम परम पुरुष म्हणून तांकां अर्थ जायना आनी सेकंड क्वेश्चन आसता तुमगेले वाय ही वॉज taken a कसं म्हाका उडगास गेल माताजी कसं सेकंड क्वेश्चन इट वॉज इन प्रभुजी सेकंड क्वेश्चन आहे फर्स्ट क्वेश्चनाचे आन्सर आणतो क्वेश्चनाचे आन्सर हांतू येता ताज निमित्त ही वॉज नॉट एबल टू अंडरस्टँड लॉर्ड सुप्रिमसी that we will understand when we read the Bhagavad Gita in further shlokas further chapters ते कसं लेख आम्ही ते मोह आणि आमगे ल्हान क्रोध आणि अटॅचमेंट हे वच गेल्यार मात्र सो वी हॅव टू अंडरस्टँड भगवद गीता हॅज इट इज तत्वत जावन अर्थ घेऊन घेतला मात्र देवोत्तम परम पुरुष म्हणून अर्थ जाता तेंची कृष्णान देव भगवद गीता सांगताना अर्जुनाक सांगताना तेंची विदू हांगा कोणाक धृतराष्ट्राक वरें सांगिल्लें आसा जाल्यार धृतराष्ट्राल मन परिवर्तन जाल्लें ना कोणाल मन परिवर्तन जाल्लें हांगा खाली अर्जुनाल मन परिवर्तन जाल्लें आसा संजयान सांगिल्लें सेम भगवद गीता धृतराष्ट्रा वरें सांगलेलें आसा धृतराष्ट्राक वरें ते अर्थ जायना बट अर्जुनाक अर्थ जावन घेवन कृष्णाक कसं सांगता पळय कसं करता म्हणून घेवन सांगिल्लें पण तो कार्य करता आसता ताजे निमित्त हें भगवद गीता आमी अर्थ करून घेतला मात्र आमकां देवोत्तम परम पुरुष कोण म्हणून अर्थ जाता न्हय जाल्यार आमी धृतराष्ट्र नवो आगेले कोण दुर्योधना म्हणकेची आमकां कृष्ण वरें एक मायावी पुरुष आमगेले म्हणके एक मनुष्य म्हणून घेवन अर्थ जाता हरे कृष्ण थँक्यू माताजी I hope understand I've given the answer for the question. हरि बोल प्रभुजी मस्त धन्यवाद तुम्ही डिटेल जेवण एक्सप्लेन केलेलं असतं तवाला अनुग्रहान मात्र देवा अर्थ करू साध्य आणि अवजानंती मा मोडाक देव इझिली रिवील करना हरि बोल प्रभु आणि कोणाक कसने प्रश्न आसवा माताजी आमगे क्वेश्चन आसा yes प्रभु हा प्रभुजी anga एक क्वेश्चन आसा but still Duryodhana took Krishna's army in his side why was that म्हळ्यार दुर्योधनाक कृष्ण देवोत्तम परम पुरुष म्हणून गोत नाशिल्ला आणि तो कसं करता म्हळ्यार हो सेने मस्त असं नवा त्या सेनेची म्हाका लायक म्हणून सांगून कृष्णाक या करनातिला त्या सेनेक चूज करता तो आणि लेख म्हळ्यार म्हाका मस्त व्हडली सेने मेळ्ळी नवा अर्जुनाक कसं मेळ्ळें अर्जुनाक एकलो कृष्ण मेळ्ळें नवा म्हणून तो देवोत्तम पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हळ्यार दुर्योधना गोत नाशिल्ला तशें जावन दुर्योधनान कृष्णाला आर्मी चूज करचे विंजत्ता म्हूण लेखून तेन्ना म्हाका मस्त जन मेळ्ळी नवा अर्जुनाक एक कृष्ण नवा कसो उपयोग आसा तेन्ना युद्धांत हांव विन जावेत म्हळ्यार जन देवाला ह्या गत नातिला ताणें कृष्णाला आर्मी चूज करचे होप दॅट इज द आन्सर फॉर दिस क्वेश्चन हरे कृष्ण
हरी बोल माताजी. प्रभूची उल्लेख आशिल्ली की म्हणून अनम्यूट केलेलं. हॅलो, हरे कृष्ण. हरिदास. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. साष्टांग प्रणाम तुमकां. चंदकून बरी चंदकून सांगिल्लें आसा. एक श्लोका ताजे अर्थ हें पुराय सांगून सगळ्यांकय समाज मनांकून दिलेलो आसा. जाल्यार म्हाका एक सांगता कसं म्हळ्यार हे युद्ध जावच्याक कारण कसं जालें म्हणून, कोण जे कारण म्हणून कळवा. ते युद्ध जावच्याक कारणां तूं फर्स्ट श्लोकान तूं चॅप्टराचे फर्स्ट श्लोकान तूं कोण धृतराष्ट्रान सांगिल्लें आसा. कळवा. फर्स्ट श्लोक सांगता कसं म्हळ्यार धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेदा युत्सवा मामकाः पांडवाश्चैव किम कौतुर्वा संजया. कळवा. मामका पांडवा म्हळ्यार हे स्वार्थ आसा. एक कुटुंबान तूं चोड्डव बाबा वांगडा चोड्डव आसाची. ते चोड्डव हे मिग्गेल चोड्डो ते तुगेल चोड्डो. म्हळ्यार हांगा सांगता कसं म्हळ्यार धृतराष्ट्र सांगता मिग्गेल चोड्डो आनी पांडवा चोड्डो कसं केल्लें, आतां कसं करता जी कसं केल्लें म्हणून तांतू सुगून आमकां कळटा एक कार्य कसं म्हळ्यार स्वार्थ कोणा कडेन आसा थंय आमकां युद्ध येता म्हणून. कळवा. युद्ध येता म्हणून. आतां आमगेले कुटुंबांत पळय आतां आमगेले चोड्डो तुमगेले चोड्डो म्हूण सांगून तांणी तांकां युद्ध करतना आमी एक पक्ष राबून आमी आर्ग्यू करता जी आनी आमीची लढाई मारता ताय न्ही वा. तें फस्ट कारण कळ्ळो. आमगे स्वार्थ ते स्वार्थ सुन येता पळय. भगवद्गीता पुरा तांसून उद्भव येता. त्या अर्थ पुराय फस्ट 2 तूं चॅप्टरान पुरा सांगिल्लें हें मुखार दवरून कळवा. थंय सुन सूर येता पुराय. फस्ट स्वार्थ स्वार्थ खंय आसा थंय असमाधान जालें. थंय समाधान ना मागीर कळवा. थंय सुन सूर येता हें पुराय. हें क्वेश्चन पुराय येयला तांसून वता. तशें मी केलें एक्सप्लेनेशन आहा. तें म्हळ्यार म्हाका एक आचार्यान सांगून दिलेलें तें कळवा. थंय सुन सूर येता हें म्हणून कळवा. ते फस्ट चॅप्टराचेर तांतू धृतराष्ट्रान सांगिल्ली हेंची मामका पांडवा आश्चर्य मिग्गेले चोड्डव आनी पांडवा चोड्डव म्हळ्यार मिग्गेले आनी तुगेले जाले थंय. पांडव आनी बाबा वांगडा कार्य गेल्लें मागीर कळवा. ते पुरा गेल्लें. तशेंच आमी पुराय आतां आमगे वर्ल्डान तूं जेवचें पुराय आमसून आसा पुरा युद्ध हे पुरा जेवचें आमसून स्टार्ट आसून तशेंच हें स्टार्ट केल्लें. थंय सुद्दां हें भगवद्गीता उपदेश सूर केल्लें कृष्णान मिग्गेले आनी तुगेले म्हूण सांगलें खंय म्हळ्यार थंय लढाई आसा. तें दाखोवन दिता. तें लेसन आमकां आमसून मेळटा भगवद्गीतेसून. हरे कृष्णा. Hare Krishna, Prabhuji. Thank you very much. Please accept my humble obeisances, Prabhuji. हरे कृष्णा. हरि बोल. हरी बोल प्रभूजी. हरी बोल. आणि कोणाक कसने प्रश्न आसवा? ओके. पुरा जनाक आयची सेशन अटेंड केलेलाक अनंत धन्यवाद. आम्ही नरसिंह प्रेयर सांगताची नरसिंह आरती कीर्तन सांगताची हे सेशन वाइंड अप करी.
जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव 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 श्री श्री विघ्न विनाशक नरसिंह भगवान की जय भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय पुरा बांधवांका अनंत अनंत धन्यवाद 5 डेली सेशन्स असताचे तशीच आमगेर चुडी पूजे संडे आणि आयतार आणि शुक्रार आसा प्लीज पार्टिसिपेट करा होस्ट आणि करा तुमगे चुडी पूजा आम्ही स्पॉटलाइट आणि कोरनो ऑनलाइन टूची चुडी पूजनी कोरिया वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्री प्रभुपाद की जय रसवती माताजी हांगा एक क्वेश्चन आशिल्लो हाउ टू प्रॅक्टिस सेल्फिशनेस म्हणून ओके सेल्फिशनेस त्या भक्ती योगा चॅप्टर सेल्फलेसनेस हा ओके सेल्फलेसनेस त्या भक्ती योगा चॅप्टरान तू ताजे आन्सर असता मुखार सुनून आता मी सांगिल पळता भांगरा करडा मिडल सेक्शन अंत भांगार आसा म्हणून तसं त्या चॅप्टरान तू भक्ती योगा साधना प्रॅक्टिस करच्यान तू ताजे आन्सर असता सेल्फलेसनेस ओके हरे कृष्ण हरे कृष्ण हरि बोल माताजी।